जम्मो संगीरिन जय धरम। अरा एन घोखेन का नीम होरमय कोड़े रअदय। अरा अक्कुन ता नम्है मेन्ता रओ कुँड़ुख़ व्याकरण ती एरदत नाम बरआ लगी। उरखय उरखय बीड़ी मला हीरा बेला यो एन भितरे तिम मेनोन एन्ने एन्दराद बई। ओन्द नंबर नू रई बकला अरा मुखा बई। और बरआ लगी नाम एरदत 7 नंबर नू एरोत का इंजो अरा ककड़ो बई। और बरआ लगी नम्है एरदत मुन्ध नंबर नू नेर्र अरा बिछी बई। और भी बरआ लगी एरदत संगी बगैरो एरदत का नाख नंबर नू अल्ला अरा ओसगा बई। तो इसन एरा लगदर अकय दव ले एथरआ लगी जो कि चुनु मुनु अल्ला हूँ रई अरा ओसगा गही खद्द हूँ रई, है मला। तो एरा गे हूँ अकय दव एथरआ लगी। तो इबड़ा में से एकदद एन्सर मनो अदिन नीम कमेंट नू जरूर टूड़के अरा ई वीडियोन एरा गे जमोरिन जय धरम और ओंघोन बएन।